बोलो सिद्ध श्री नगद बना की जय हो। तो देखो सजना, आज केने देखो मोड़ी पिछाण पड़ी। हाँ। नखत थारे नाम री। हाँ। अरे मोड़ी पड़ी पिछाण। पिछाण। कई दिन बीत्या बालपणा तो कई दिन बीत्या अणजाण। ए अणजाण रे मायने केरा बीत्या है। हाँ। के ठुकरियासर गांव रे मायने लाल सिंह जी नाम रा। हाँ। शेखावत राजपूत। पिताजी रो नाम हो रेवण सिंह जी शेखावत। वाह। गांव ठुकरियासर रे मायने एक नखत बना रो अद्भुत परचो होयो है। अरे, अरे। जिके ने वास्ते रे मायने जाणता कोनी। आज। तो कांई देखो लीला है और कैसी चेतावनी दीनी और कांई परचो होयो और कांई बातां बणा है। अरे सिमरूं रे देवी मैया शारदा ने। अरे गणपत लागूं रे पांव। अरे सिमरूं रे देवी, देवी शारदा ने। मैं गणपत लागूं रे पांव। अरे कुल री अरज सुणो जमवाय माँ। अरे शेखावत कुल री माय मूं। अरे शेखावत कुल री माय मूं। अरे ठुकरियासर में परचो दीनो। अरे लाल सिंह जरो नाम मूं। अरे अद्भुत लीला सुणो रे नखत री। अमर हो जाए भाई। अरे मारुति रे गाड़ी ने लेकर जावे। अरे लाल सिंह जी रे आप। अरे बालोतरा रे पास में जद वठे इंदर बरस्यो मूसळधार मूं। अरे नदियां चाले नीर री भाई। अरे अब किम करियो याद मूं। अरे हेलो सुणियो नखत सिद्ध राजा। अरे जळ सूं तिराई दादे न्याव रे। अरे दुर्बल री अरदास सुणी सिद्ध। अरे जळ सूं तिराई दादे न्याव मूं। अरे डूबतोड़े ने दादे बाहर काढियो। अरे हेलो रे करियो लाल सिंह मूं। अरे हाजर होयो सिद्धराम सोलंकी। अरे होय घोड़ले असवार मूं। अरे छतरी रे घर में जन्म लियो। अरे ठुकरियासर में परचो दीनो सिद्ध, परचो दीनो। अरे डूबतोड़ी मारुति तिराय रे। अरे हेलो सुणियो नखत सिद्ध राजा। राम राम। क्या बात है। बोलो धूणे रे श्याम की जय हो। सिद्ध श्री नखत बना की जय हो। तो जिण टाइम रे मायने लाल सिंह जी मारुति गाड़ी लेपणा। हाँ, छोटू। और खुद ड्राइवरी करिया करे। ओ। गाड़ी लेपणा रवाना होया। आज। बालोत रे कने गया, जालोर जिले रे कने। अरे, अरे। भादवे रो महीनो और बिरखा बरसती। वाह। अरे बठे भैरजी बिरखा ही एड़ी बरसी। हाँ। जाणे कोई बादळ ठींडो काढ़ियो। आज। अब ऐसी जलजलाकार हुई। अरे। अचानक रोड रे माथे पाणी आयो। और अचानक ही गाड़ी लेपणा। ए बादळ फाट गयो, बादळ फाट गयो। और ले जापणा। और रोड रोड बेवता। अरे। पाणी री नदी बेवती देख। बस। और मन में विचार करियो, ले भाई। ए। पाणी कई ताल तो बम्पर ताई आयो। आस। और पछे इंजन ताई आयो। अरे। धीरे धीरे पाणी तो लाल सिंह जी रे और गाड़ी रे ऊपर कर फिरण लाग गयो। वाह। मन में विचार करियो, हमें डूब और मरिया जिके में कांई फर्क कोनी। अरे। आज नखत बना ने लोग करो के नखत बना पर्चा देवे है दुनिया रे मायने। हाँ। और के है भई डूबता री ज्याजा काढ़े है। ए हे तारस। आज मारली तो ज्याज ही कोनी, मारे तो छोटुड़ी आ मारुति गाड़ी है। अरे। जे नखत बना इने बारे काढ़ दे नी। हाँ। जणे हूँ नखत बना ने मान जाऊंगा, वास्ते माने नखत बना पर्चा देवे। देवे। अरे बठे बरसात केड़ी हुई। आस। अरे केड़ो बादळ फाट्यो और केड़ी जलजलाकार हुई, कांई कहो कवि वर्णन करियो एक देखो। ये जणजस। अरे बरस बरस म्हारा हे इंद्र राजा, तू बरस्या म्हारो करज सरे। हे बरस बरस म्हारा इंद्र राजा, बरस बरस म्हारा इंद्र राजा, थे बरस्या म्हारी गाड़ी डूबे। अरे थे बरस्या म्हारी गाड़ी डूबे। अरे धीमा धीमा बरसो म्हारा इंदर, धीमा रे मंदरा बरसो इंदर, थे बरस्या म्हारो करज सरे। अरे थे बरस्या म्हारो करज सरे। अरे ठुकरियासर रो लाल सिंह जी, ठुकरियासर रो लाल सिंह जी, नखत बना रो बठ ध्यान धरे। अरे नखत बना रो बठ ध्यान धरे। अरे एक पलक में हाजर होयो, एक रे पलक में हाजर होयो, डूबतोड़ी मारुति ने पार करे। क्या बात है। अरे आवो नी, आवो नी म्हारा सोलंकी सिद्ध राजा, आवो नी, आवो नी म्हारा नखत बना सा, डूबतोड़ी मारुति ने पार करो, डूबतोड़ी गाड़ी ने पार करो, म्हारी डूबतोड़ी न्याव ने पार करो। बोलो सिद्ध श्री नखत बना की जय हो। बोलो ठुकरियासर धाम की जय हो। जिण टेम रे मायने ऐसो इंद्र मीठो बरस्यो। हाँ। और बालोतरी धरती रे मायने जलजलाकार होगी। आज। और गाड़ी डूबण लागी, बी टेम रे मायने लाल सिंह जी। ये नखत बना ने याद करिया। हाँ, शेखावत ठुकरियासर आला नखत बना ने याद करिया। वाह। और डूबे नी जणे हगळा ही याद करे। नहीं जी तो नखत बना ने याद अठूं घरूं कर गया कोनी। जय हो। जे अगर घरूं नखत बना ने याद कर जावता नी तो अबखी आवती कोनी। आज नौबत नहीं आवती। पण कलडाण आपरी। अरे कलडाण भूख राखोड़ी को रे नी। राखोड़ी रे। हाँ। जिकेर मानी नखत बना राखे तो ताई को रेवे। तो बी जगह देखो नखत बना बी आरे आधे हेले रे मायने जिसी प्रकार। ए तो कलडाउन वालों ने जोता फिरे, कलडाउन मेटता फिरे। क्या बात है। जय हो। नखत बना आधे हेले रे मायने हाजर होया। वाह। जिसी प्रकार आस। गजराज। हाँ। पाणी रे मायने डूबण लागो। और तिल भर सूंड बारे रही। हाँ। बी टेम रे मायने भगवान ने टेर लगाई। वाह। तो भगवान आधे हेले रे मांयने पूरो नाम ही को लियो नी। अर गरुड़ री सवारी छोड़ पणा। हाँ। अर बी हाथी ने उबारियो। वाह। जिसी प्रकार नखत बना घोड़े असवार हो पणा। अरे। अर बी बालोतरा री धरती रे मायने। हास। लाल सिंह जी अर मारुति दोनों ही डूबता नहीं। हास। जिसी प्रकार हथाली माथे चाले है नी। अरे, अरे। उसी प्रकार तिरावता तिरावता बारे लियाया, देख लो। वाह। नी जण भाई पाणी रे मायने केवड़ा तो भाई जी मुश्किल ही आवे। हास। तो बी जगह देखो, एड़ा एड़ा नखत बना रा चानस होया। हाँ, परचा। एड़ा एड़ा परचा होया नी, जद जार कुटुंब परिवार आला नखत बना ने मानण लागा है। अरे, अरे। अरे नेड़ा नेड़ा भाई गिनायती, आड़ोसी पाड़ोसी नखत बना ने माने के वास्ते माने नखत बना री ठुकरियासर रे माने धाम चेतना हुई है। जय हो। बी जगह देखो काई नखत बना रा गुण गाया। हास। और काई देखो नखत बना री एक डूबती न्याव। हाँ। भगत री तारी। अरे। और किसी प्रकार बना रा गुणगान करिया और काई कह्यो देखो। क्या ही जाणी जा। अरे डूबतोड़ी न्याव तिराई सिद्ध राजा। अरे डूबतोड़ी गाड़ी ने तिराई सिद्ध राजा। अरे आधे रे हेले आयो जी रे बीरा, आयो जी नखत सिद्ध राजा। जय भाई। अरे अब की बेला में आया सिद्ध राजा। अरे पवन बेग सूं गाड़ी चाले। अरे पवन बेग सूं मारुति चाले। तीरथ ने पार लगाई जी, अरे डूबती ने पार लगाई जी, नखत सिद्ध राजा, कलजुग में सिद्धां कळा रे पसारी। अरे धिन ठुकरियासर री माय जी, नखत सिद्ध राजा रे राम राम। बोलो सिद्ध श्री नखत बना की जय हो। जय बोलो ठुकरियासर धाम की जय हो। इसी प्रकार बी नखत बना आज भगत रो हेलो सुणियो। वाह। अर डूबती मारुति ने तिरावता तिरावता कठे लियाया, ब्रह्म धाम आसोतरा, जठे खेतेश्वर भगवान रो मंदिर। वाह। राजपुरोहित कुल मायने मेळो लाग्या करे। अरे, अरे। अर खेतेश्वर भगवान रो मेन धाम है जको कठे है? आसोतरा। ब्रह्म धाम आसोतरा। आज। अब ओ ही ठा पड़ियो को लाल सिंह जी पे गाड़ी रोड में चाले है, पाणी में चाले है। जय हो। तो देखो ऐसी ऐसी कळा ही नखत बना री कलजुग रे मायने है। आज। अर आधे हेले रे मायने हाजर हो पणा। वाह। अर भगत हो नी जिके ने डूबते ने पार करियो। जय हो। अर बी जलजलाकार हूँ बारे काढ़ियो। वाह। अब की बेळा रे मायने हाजर हो पणो नखत बना। आज। भगवान अर भगत री अरज सुणी। जय हो। तो देखो ठुकरियासर रे मायने आज। एक घर रे मायने तीन तीन परचा। जय हो। अर तीन तीन परचा री चेतावनी दीनी जद जा पणा। आज। अरे नखत बना ने कलजुग रे मायने मानण लाग्या तो काई भगत लोग याद करे। अर काई बना रा गुणगान करे और काई बातां बड़े बड़े है सुना दे। अरे ऐसी ऐसी महिमा अरे करूँ रे नखत री। हे परचा रे अपरंपार वो। अरे एड़ी एड़ी महिमा गाऊं मैं नखत री। अरे लीला अपरंपार वो। अरे डोकरिया सरी में दाम सिनारी। अरे अरज सुणी नखते समूह। प्रेमी सज्जनो, आज री रिकॉर्डिंग माँ हरसिद्धि डीजे साउंड, लालचंद जी पंसारिया भीनासर आला। हाँ, रिकॉर्डिंग करिया राम जी कुमावत। और आज रो जागरण एक श्याम श्री नखत बना रे नाम जागरण लागे है ठुकरियासर धाम रे ऊपर लालचंद जी शेखावत रे घरे। और आज रा विशेष मेहमान पधारियोड़ा धनजी सालडा चौक रा धाम रा पुजारी। और ऑर्गन मीठो बजावे बलदेव भाई राशीसर आला। हाँ, आ ढोलक री मीठी मीठी तान मिला रिया भाई भगवान पंचारिया, झींझां री जोड़ी मिला रिया है, भैरजी देशनोक आला हुंकारा ही देवे आगे आगे। और आज रा मुख्य कलाकार गुरुदेव सीताराम जी पंचारिया, और ई परचे रा गायक कलाकार संपत उपाध्याय गांव मुंजासर, रेवे सिवाई बस्ती गंगाशहर बीकानेर। धन्यवाद हो, धन्यवाद हो। अरे संपत थारा गुण वो गावे। अरे भक्ति में आयो नखते समूह। अरे सिमर जिकांरी स्याय करी। अरे सिमर जिकांरी स्याय करे दादो। अरे दुर्बल री अरदास। और विशेष सहयोग रे मायने ठुकरियासर धाम रा पुजारी समदर सिंह जी शेखावत। हाँ, जिका ने देखो बना रो हुक्म होड़ो है, और दादे री सेवा और माँ कुली सेवा तन मन ऊं कर रिया है। बोलो सिद्ध श्री नखत बना की, बोलो ठुकरियासर धाम की जय हो। इसी प्रकार ठुकरियासर गांव रे मायने बना चमत्कार दीनो। वाह। और अद्भुत परचो दीनो। आज डूबती गाड़ी जिके ने तिरावता तिरावता बारे लेर आया। अरे। और जिका ने डूबता ने कहे ने पे नौ बांस होया करे। हाँ। तो देखो नखत बना रा लंबा हाथ है। वाह। जिको भगत तन मन ऊं याद करे बीरा बेड़ा पार है। बोलो धूणे रे श्याम की जय हो।